अस्सलाम वालेकुम। खुदा की बस्ती से मैं हूँ सना खान और आप देख रहे हैं आज का सवाल। मौजूदा सूरत हाल के मुताबिक गज़ा में इसराइली रॉकेट हमले हुए जिनमें एक 13 मंजिला इमारत मुकम्मल तौर पर तबाह हो गई और इसराइली वज़ीर आज़म ने भी जो है वो ताकत का इस्तेमाल बढ़ाने की धमकी दी है। इसी सारी सूरत हाल पे आज हम ओपिनियन जानने के लिए डॉक्टर मोहम्मद सलीम साहब से ओपिनियन लेंगे कि इस सूरत हाल के मुताबिक उनका क्या कहना है। तो वेलकम कीजिए। अस्सलाम वालेकुम डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, अभी जैसे कि मैंने बात को डिस्कस किया, इन सारे इश्यूज़ को लेके आपका क्या कहना है कि इंटरनेशनली सूरत हाल किस तरफ को जा रही है? देखिए, ये जो गज़ा के ऊपर ये रॉकेट फायर किए हैं, जो ये हाउसिंग ये एक बिल्डिंग थी और इससे पहले मस्जिद अक्सा के अंदर जो इबादत करते मुसलमानों के ऊपर इन्होंने हमला किया है सहूनी बदमाशों दहशतगर्दों ने, ये और कुछ नहीं, ये बदमाशी है और दहशतगर्दी है। और इसके लिए हम क्या बात करें, हम यही बात कर सकते हैं कि ये जो फ़लस्तीन के ये जो मुसलमान मासूम बच्चे और नमाजी ये जो इसमें शहीद हुए हैं, उनके सामने हम सिर्फ़ और सिर्फ शर्मिंदा हो सकते हैं, शर्मसार हो सकते हैं, क्योंकि ये इस चीज़ की अलामत है पूरी की पूरी उम्मत मुस्लिमा की खामोशी ये बता रही है कि उम्मत शायद यतीम हो चुकी है, ये मरहूम मगफूर हो चुकी है। देखें, एक साइड पे तो हम ये कहते हैं कि हमारे पास ये एटम बॉम्ब्स भी पड़े हैं, मिज़ल्स भी पड़े हुए हैं, और दूसरी तरफ हमारे पास दुनिया की इतनी बड़ी ताकत भी है ये जो तेल की शक्ल के अंदर। क्या ये जो अरबों के पास इतनी तेल की ये जो अभी ताकत है, एक साइड पे आपके भाई बच्चे बहनें शहीद हो रहे हैं, दूसरी साइड पे तेल की ताकत से आप क्या करेंगे? इससे क्या आप जो है वो जो तिलोर का शिकार आके करते हैं वो उस तिलोर के शिकार को तलेंगे? क्या पकौड़े तलेंगे? क्या करेंगे? भाई ये वो घड़ी है, ये बहुत मुश्किल वक्त आ चुका है। आपके ऊपर आके उन्होंने यहूदी बदमाशों ने दहशतगर्दी की है, ये कोई सादी बात नहीं हुई। इसमें फिर जो करने वाली बात है, वो करने वाली बात ये है कि इसमें आपने अभी आगे आके बढ़ना है, उनका जवाब देना है, क्योंकि जब कोई बंदा आपके ऊपर आके बदमाशी करता है, दहशतगर्दी करता है, मिसाइल्स मारता है, ग्रेनेड मारता है, तो फिर आगे आपने क्या करना है? डायलॉग करना। कोई डायलॉग होता है? बिल्कुल सर, डायलॉग की बात अगर हम करें तो हमारी ये पहले भी एक डिस्कशन हुई थी कि इस पे जो है वो NGOs या क्या हमारी कल डिस्कशन हुई थी इस पे सवाल पे कि जो ह्यूमन राइट वर्किंग है वो इस बारे में उस टाइम पे इनके ख्यालात क्या हैं कि वो किस हद तक जो है वो कन्विंस कर पा रहे हैं कि ये जो हो रहा है ये गलत है। इस पे हम सब खामोश क्यों बैठे हुए हैं? ये खामोशी मुजरिमाना खामोशी है। ये देखें, ये वो खामोशी है कि ये जो ह्यूमन राइट्स वॉच की आप बात करें, इंटरनेशनल NGOs की आप बात करें, ये दे आर ऑल क्रिमिनल्स और दे आर अबेटिंग इजरायली टेररिस्ट एंड ज़ायनिस्ट्स इन दिस एपिसोड। उनकी आप क्या बात कर सकते हैं? उनसे आपको क्या तवक्को हो सकती है? उनसे कोई खैर की तवक्को नहीं है। मैं बात तो ये कर रहा हूँ, ये अभी उन्होंने तबले जंग बजा दिया यहूदियों ने, सहूनियों ने। इसमें आपने ये क्या करना है? अगर अभी आप नहीं करेंगे तो नो और नेवर की कार्रवाई है। न समझोगे तो मिट जाओगे है मुसलमानों, तुम्हारी दास्तां तक ना होगी दास्तानों में। ये वाली सूरत हाल है और इसमें कुर्बानी देनी पड़ेगी। और मैं अगली बात करूँ, ये लोग डराते हैं कि भाई ये उनके पास दुनिया की फाइनेस्ट ऑफ द फाइनेस्ट टेक्नोलॉजी है, दुनिया का 87% ड्रोन्स वो इजराइल बनाता है, बहुत उनके पास सोफिस्टिकेटेड वेपन्स और एमुनिशन है, तो फिर आगे हम क्या करेंगे? मैं इस सवाल का जवाब ये देता हूँ कि इजराइल से भी बड़ी जो दुनिया की फाइनेस्ट और द बेस्ट जो टेक्नोलॉजी है, वॉर मशीनरी है, वो अमेरिकन नेटो और ISAF की शक्ल के अंदर अफगानिस्तान के अंदर लेके आए। 20 साल लड़ते रहे, क्या नतीजा हुआ? हार गए। और अभी वो हारते हुए किन से हारे? निहत्ते अफगानी तालिबान से हारे हैं, निहत्ते से। और इसमें उन्होंने क्या किया? लेकिन वो आगे खड़े हो गए हैं। किस चीज़ से खड़े हुए? कुव्वत ईमानी से खड़े हुए हैं। वो उस चीज़ से खड़े हुए हैं कि जो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सहाबा इकराम के अंदर इंजेक्ट की थी। देखें, मैं आपको एक बात करूँ इसकी कि अभी तो जी फ़लस्तीनियों के पास उतना वेपन एमिनिशन नहीं है, मुसलमान बड़े बैकवर्ड मुल्क हैं, ये इतनी उनकी यलगार को सह नहीं सकते, तो फिर क्या करेंगे? फिर दो चीज़ें कर सकते हैं आप, या तो फिर लमलेट होके मार खाते जाएं कि जो आपको कश्मीर में मार पड़ रही है, जो उन्होंने पूरी अरब वर्ल्ड के अंदर आपको मारा है, और अभी उन्होंने वॉर थिएटर गर्म कर दिया है पैलेस्टाइन के अंदर। देखें, ये पैलेस्टाइन के ऊपर खाली हमला नहीं हुआ, ये मस्जिद अक्सा के अंदर हमला हुआ है। और
रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मैं बात कर रहा था। देखिए अरब एक बिल्कुल वो बुत परस्त चाहल गवार मुशरिक लोग थे, घटाटोप अंधेरों में वो डूबे हुए थे। रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आते हैं, उनके अंदर एक चीज़ इंजेक्ट करते हैं, उसका नाम है ईमान, और उस ईमान की कुव्वत से वो टकरा जाते हैं पूरी दुनिया से। जो कैसर और किसरा की सल्तनत थी उससे टकरा गए, तो फिर क्या हुआ, नतीजा फतह कामयाबी हुई। और आज इसकी तत्बीक इस बात की मौजूदा सूरत हाल पे ये है कि इजराइल के पास जितनी बड़ी वॉर मशीनरी हो, ड्रोन्स हो, बहुत ज़्यादा वो फाइटर्स हों, भाई वो मुट्ठी भर लोग हैं। इसराइल की टोटल आबादी देखें, 8-9 मिलियन उसकी टोटल आबादी है। और मैं तो ये कहता हूँ वो जो बैठे हुए ना हमास वाले और ये जो इस्लामिक जिहाद वाले बैठे हुए हैं पैलेस्टाइन के अंदर, गज़ा के अंदर, एक साइड पे वो फ्रंट खोलें, दूसरी साइड पे अगर हिजबुल्लाह का फ्रंट वो खुल जाता है लेबनान के अंदर से, मैं ये कहता हूँ ये हिजबुल्लाह और हमास इसकी यलगार कोई पैलेस्टाइन वो जो यहूदी हैं वो नहीं सह सकेंगे। हमास ने तो ये दावा भी किया है कि वो इसराइल को जो है तबाह बर्बाद कर देंगे, उसके बारे में आपका क्या कहना है? पर देखें बात ये कि वो जो बात कर सकते हैं वो करेंगे, ये जिम्मेदारी तो बनती है मुसलमान बड़े मुल्कों की, लेकिन मुसलमान मुल्कों को क्या आ जाती है बीच में, उज़र क्या आ जाते हैं जी, फैटफ की पाबंदियाँ आ जाएंगी। ये हमारी मुआशी हालत इस तरह की अच्छी नहीं है जनाब। यूएन बीच में आ जाएगी जनाब, यूरोपीय यूनियन हमारा जो जीएसपी प्लस का स्टेटस है वो ख़त्म कर देगी, हो जाएगा। तो फिर जब आपने ये काम नहीं करना फिर somebody has to bell the cat। देखिए हमास जो है ना, या लेबनान की हिजबुल्लाह है, या कोई और अखवानुल मुस्लिमीन है, या कोई और बड़ी को पार्टियाँ हैं, फिर उन्होंने किसी ना किसी ने तो कोई काम करना है ना, अल्लाह ने फिर किसी ना किसी से तो काम लेना है। अगर कोई इस तरह के गिरोह उठ जाए फिर आप उनको कहते हैं जी ये जत्थे आ गए हैं तहरीके लब्बैक पाकिस्तान की शक्ल में। बिल्कुल भाई बात ये है कि ये स्टेट की जिम्मेदारी है कि मैं आपको एक बात करूं, जिहाद की फर्जियत कब होती है? अभी आपके निहत्ते मुसलमानों को जो इबादत कर रहे हैं मस्जिद अक्सा के अंदर, उतरा के उन्होंने हमले कर दिए हैं, जिहाद और कब फर्ज होना है? एग्जैक्टली रॉकेट हमले हुए जिसने जो है वो तबाह कर दिया। दुनिया में पीस कभी भी बैक करके नहीं लिया जाता, पीस आपको कई सिचुएशंस में स्नैच करना पड़ता है। बिल्कुल आप ये देखें, मेरी बात ये सुने कि आपके ऊपर उन्होंने अटैक कर दिया, जिहाद की फर्जियत और कब होनी है? जिहाद तो फर्ज हो चुका, अभी मुसलमान मुल्कों की जिम्मेदारी है इन्होंने उसको करना। अगर ये नहीं करेंगे तो इधर से स्प्लिंटर ग्रुप्स निकलेंगे, वो मुल्क पाकिस्तान हो, वो टर्की हो, वो मलेशिया हो, इंडोनेशिया हो, बांग्लादेश हो। देखें मुसलमानों को रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ये कहा है कि ये एक जिस्म की मानंद है, जिस्म के किसी एक हिस्से में तकलीफ़ पहुंचती है तो दूसरा हिस्सा उसकी तकलीफ़ महसूस करता है। और ये कुल्लु मोमिनुन इन्नमल मोमिनून इख्वतुन, तमाम मुसलमान आपस में भाई हैं। भाई क्या भाईचारा है, खून सफ़ेद हो चुके, कोई पिट रहे हैं उधर फ़लस्तीन के अंदर, ठीक है, तो क्या कहते हैं फिर अभी तक आपको कोई ख्याल नहीं खून सफ़ेद, तो जब आपकी बारी आएगी तो फिर आप नोटिस लेंगे। ये जब तक कि अपने घर पे वार नहीं होता तब तक किसी को एहसास नहीं बात होता। ये है कि ये कर रहे हैं कि जी हमें क्या लगे, हमें क्या लगे, ये जो हमें क्या लगने वाली बात है फिर आपकी बारी आ जाएगी। और ये मैं इस बात से आप निकल जाएं, ये जो इकोनॉमी का मसला हो जाएगा जनाब, पाबंदियां लग जाएंगी। देखें मैं ये बात करूं आपको, ईरान उसको वेरता रहा है अमेरिका को, ईरान सरवाइव कर गया। ये आप ये जो दूसरा मुल्क है, ये जो हुगो चावेज जो जिसका प्रेसिडेंट है बड़ा, जिसका उसके साथ फटा रहा है, लैटिन अमेरिका का कंट्री है, ठीक, उसका भी मुल्क चलता रहा है, लैटिन अमेरिकन कंट्रीज जो है ना वो चलते रहे हैं, आपका शुमाली कोरिया वो सर्वाइव कर रहा है। भाई ये पाबंदियाँ तो आप तब करें ना, एक बंदा आप क्या के गले पड़ गया आपके भाई बहनों के, तो ये वो घड़ी महशर की है। इकबाल ये कहता है ऐसी सूरत हाल में जो उम्मत मुस्लिमा को फिल वक्त दरपेश है, ये घड़ी महशर की है, तू अरसाए महशर में है, पेश कर गाफिल अमल अगर कोई दफ्तर में है। अभी जो है ना वो तिबले जंग बज चुका है, आपने अपने आप को क्या करना है, पेश करना है। इसमें अभी कर क्या सकते हैं? देखें सबसे पहले अभी को होल स्केल वॉर तो शुरू नहीं हुई गज़ा के अंदर, उसमें आपने ये करना OIC को एक्टिवेट करें, और जो इंटरनेशनल जो फोरम्स है, ये UN सिक्योरिटी काउंसिल है, UN जनरल असम्बली है, यूरोपीय यूनियन है, ह्यूमन राइट्स वॉच है, इनको कहें भाई ये दहशतगर्दी बदमाशी कर रहा है। सर बेसिकली डॉक्टर साहब मेरा बेसिकली क्वेश्चन भी यही था कि मुस्लिम उम्मा और OIC इस टाइम पे कहाँ है? आपके नुक्ता नज़र में वो कोई भी एक्टिविटी क्यों नहीं कर रहे इस टाइम पे? वो देखें एक्टिविटी ये सिर्फ और सिर्फ गफलत है, सुस्ती है। मैं इसको ये नहीं कह रहा कि कोई इससे कुछ ज़्यादा कोई बड़ी बात है,
یہ اللہ کا شکر ہے ہم نے پاکستان کی جہاں تک بات ہے دہشت گردی کی جنگ لڑی ہے, بڑی بیٹل ہارڈنڈ آرمی ہے. صرف اور صرف ابھی ہمیں ترجیحات کو طے کرنا ہے. اگر ہم یہ تھوڑی سی یہ گرد چھٹ جائے نا, جیسے طیب اردغان نے بالکل کلیئرٹی سے بات کی ہے کہ اگر یہ ہمارے بھائیوں کو ماریں گے ہم ان کو ہٹ کریں گے. پاکستان کو بھی ایسی پالیسی بنانے کی ضرورت ہے. دیکھیں پاکستان کا اور اسرائیل کا تو ویسے ہی آپس میں آئیڈیولوجیکل ڈفرینس ہے. دے آر ٹو پولز اپارٹ آئیڈیولوجیکلی. تو اس میں یہ جو یہودی ہیں اسرائیل کے یہودی, میں بات یہ کرتا ہوں کہ بھائی یہ پوری دنیا کا سمجھ لیں کہ ایک سرچشمہ ہے دہشت گردی کا, فتنے کا, شر کا, فساد کا, لڑائی کا. یہ ہر دفعہ ادھر سے فساد پھوٹتا ہے اور پھر یہ کہہ دیتے ہیں جی مسلمانوں میں ٹیررزم ہے, ایکسٹریمزم ہے. ابھی کس نے کی ہے کشمیر میں, کون ٹیررزم کر رہا ہے؟ اور یہ دوسری بات آپ سن لیں کہ یہ جو اسرائیلی اور انڈینز ہیں نا, یہ کیا کہتے ہیں کہ ایسے ان کا آپس میں نیکسس ہے. یہ دونوں یہ کہتے ہیں کہ ہمیں نا سامنا ہے مسلم دہشت گردی کا. ابھی کشمیری بھی دہشت گرد ہو گئے اور فلسطینی بھی دہشت گرد ہو گئے. تو تم کون ہو بھائی؟ تم کوئی سوئٹزرلینڈ ہو؟ تم کوئی ایسی بڑی کہ مسلمانوں کو ادھر آ کے کیا کہتے ہیں کہ سہولتیں پیدا, تم دہشت گردی کر رہے ہو, مار رہے ہو تم لوگ. اس میں کرنا کیا, پاکستان کو کیا کرنا؟ پاکستان کو واضح اور بڑی ایگریسو فارن پالیسی کو ایڈہیر کرنا ہوگا. وہی فارن پالیسی جو پاکستان نے عرب اسرائیل وار کے دوران اپنائی تھی. ہماری ایئر فورس نے جا کے ہٹ کیا ہوا ہے اسرائیلیز کو, مارا ہوا ہے, اور وہ ڈرتے ہیں پاکستان سے. اور ان کی فارن پالیسی, ڈیوڈ بن گوریان جو فاؤنڈنگ فادر آف اسرائیل ہے, اس نے یہ کہا تھا, جیسے ہمارے قائد اعظم محمد علی جناح ہے نا, اسی طرح ان کی ڈیوڈ بن گوریان ہے. اس نے یہ کہا تھا کہ پاکستان پہ نظر رکھنی ہے, یہ آئیڈیولوجیکل سٹیٹ ہے اور اس پہ نظر رکھنی, ادھر سے ہمیں تھریٹ ہے. اور آپ کو میں بات بتا دوں پاکستان کی اور اسرائیل کی, اللہ تعالیٰ کا یہ اصول ہے, اللہ تعالیٰ کوئی بھی لکل دائن دواؤن, کہ اللہ تعالیٰ کوئی بھی بیماری پیدا کرتے ہیں نا, بیماری سے پہلے اس کی دوا پیدا کرتے ہیں. تو میں یہ کہتا ہوں اسرائیل عالمی بیماری ہے, اسرائیل عالمی بیماری ہے, یہ عالمی سب سے بڑی بیماری ہے. اور اس بیماری کو پیدا کرنے سے 1 سال پہلے اللہ نے اس کی دوا پاکستان کی شکل میں پیدا کی. پاکستان بنتا ہے 1947 کو, اسرائیل 48 کو بنتا ہے. اور یہ دونوں آئیڈیولوجیکل سٹیٹس ہیں ریاست مدینہ کے بعد, مذہب کے نام پہ بنی ہوئی ہیں. اور اس کے علاوہ بھی انہوں نے 20 دفعہ ہمیں ہٹ کرنے کی کوشش کی ہے. یہ ایک بہت لمبی علیحدہ سے بات ہے کہ انڈینز کے ساتھ مل کر انہوں نے کس کس ٹائم پاکستان کو ہٹ کرنے کی کوشش کی ہے. یہ ڈیبیٹ ایک اور طرف چل پڑے گی, لیکن میں آپ سے ایک بہت امپورٹنٹ کوسچن ایک پوچھنا چاہ رہی ہوں. یہودیوں کو اسلام سے مسئلہ کیا ہے؟ یہودی اسلام کے دشمن ہے. دیکھیں بیسک جو آخر کر کوئی ایک ریزن ہوتی ہے کسی مسئلے کی, رائی ہوتی ہے تو پہاڑ بنتا ہے. دیکھیں یہودیوں کو جو مسئلہ تھا نا, یہ جو آپ کا سوال ہے, وہ مسئلہ یہ تھا کہ یہ کہتے تھے نبی آخر الزمان صلی اللہ علیہ وسلم یہ بنی اسرائیل میں سے آئیں گے. لیکن یہ انتظار کر رہے تھے رسول پاک صلی اللہ علیہ وسلم کا, ایسے انتظار کر رہے تھے جیسے مطلب آپ سمجھ لیں کہ جیسے پہلی رات کی دلہن اپنے دلہے کا انتظار کرتی ہے, اس طرح یہ یہودی رسول پاک صلی اللہ علیہ وسلم کا بے قراری بے چینی سے انتظار کر رہے تھے. اچھا, جب ہوا یہ کہ بنی اسرائیل میں رسول پاک صلی اللہ علیہ وسلم کی آمد نہ ہوئی, قریش میں آ گئے, تو ان لوگوں کی جتنا وہ انتظار تھا, محبت تھی, جو مودت تھی رسول پاک صلی اللہ علیہ وسلم سے, وہ ساری دشمنی کی میں بدل گئی. انہوں نے کہا یہ تو ہمارے میں آنا تھا, یہ ادھر کیوں چلے گیا. اور یہ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم کو پہچانتے تھے اپنے بیٹوں کی طرح. کلام مجید میں اللہ تعالیٰ یہ فرماتے ہیں یعرفونہ کما یعرفون ابناہم, اے حبیب صلی اللہ علیہ وسلم یہ تمہیں ایسے پہچانتے ہیں جیسے اپنے بیٹوں کو پہچانتے ہیں. اور یہ کہتے تھے کہ یہ ہم میں آنا, وی آر فائنسٹ آف دی فائنسٹ. یہ جو مشرک, یہ جو بت پرست جاہل گوار, یہ جو عرب کے قریشی ہیں, ان کے اندر نبی آخر الزمان آ گیا, یہ کیا بات ہوئی. تو ہم تو بیسٹ ہیں, ہم تو اللہ کے ایکسپٹ نہیں کر پا رہے, ہم تو اللہ کے ایکسپٹ کرنا نہیں چاہتے, ہم تو اللہ کے مقرب ہیں. نحنو ابناء اللہ و احباؤہ, ہم اللہ کے بیٹے ہیں اور اس کے قریبی ہیں. تو یہ جو یہودیوں کی اسلام سے دشمنی ہے, یہ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم سے چلتی آئی ہے. اور آخری بات کنکلوڈنگ یہودیوں والے پہ میں آپ کو کر دوں کہ غزوہ بدر انہوں نے لگایا, خیبر یہ غزوہ احد انہوں نے لگایا, ماسٹر سٹروک ان کو خیبر میں لگی ہوئی ہے. اور آخری بات یہ جو آئرن ڈوم ہے نا اسرائیل کا, میزل کا جو ڈیفنس سسٹم ہے, یہ سمجھتے ہیں کہ اس میں کیا کہتے ہیں کہ میزل نہیں جائے گا, اس میں کوئی اور, میں بات سیریس بات نہیں کر رہا, کوئی غوری نہیں جائے گا یا کوئی اور میزل نہیں جائے گا, اس میں سب جائے گا,
اس طرح ہی جائے گا جس ڈاکٹر طرح ایک چیز سوری انٹرپشن کے لیے یہ میں نے آپ سے پہلے بھی کوشچن کیا کہ اسرائیل کے جو وزیر اعظم ہیں انہوں نے کہا ہے کہ ہم طاقت کو بڑھائیں گے. آپ کے تناظر میں یہ طاقت کس حد تک بڑھانے کی بات کی جا رہی ہے؟ اچھا وہ جب میزلز کی بات آ گئی سارا کچھ ہو گیا ایٹم بامز ہو گئے غوری تو وزیر اعظم جو اسرائیل کے ہیں انہوں نے جب کہا ہے کہ ہم طاقت کو بڑھائیں گے وہ کس سینس میں انہوں نے کیا ہے؟ بتاتا ہوں کیا اٹ ول بی دا اٹامک وار؟ میں پہلے آپ کو بات کر کے تو پھر ادھر آتا ہوں. دیکھیں میں آئرن ڈوم جو میزل ڈیفنس سسٹم ہے نا اسرائیل کا وہ اس کے جواب میں بات کر رہا ہوں. وہ کہتے ہیں یہ ٹوٹے گا نہیں انوینسیبل ہے. ایسے ہی یہ کہتے تھے جو خیبر کا دروازہ ہے نا وہ نہیں ٹوٹے گا. پھر اللہ تعالیٰ نے حضرت مولا علی سے توڑوایا دروازہ. ایسے ہی ان کا یہ آئرن ڈوم سسٹم میزل ڈیفنس سسٹم ہے یہ ٹوٹے گا. اور وہ طاقت کی جو جتنی مرضی وہ طاقت لگا لے ایسے انیمی کو وہ کرنا نہیں چاہیے انڈر ریٹ نہیں کرنا چاہیے. انڈر ایسٹیمیٹ نہیں کرنا چاہیے. امریکنز نے کیا تھا طالبان کو انڈر ریٹ. طالبان کو تو آج آپ ان کی فیٹ دیکھ لیں. یہ اسرائیل جتنا مرضی اپنے آپ کو بدماش سمجھ لیں یہ ذلت و رسوائی اس کا مقدر ہے. اور ابھی صرف اور صرف بات جو اہم ہے کرنے کی کہ مسلمانوں کو غیرت کی کوئی گولی کھا لیں. میں تو کہتا ہوں غیرت کا کوئی کشتہ کھا لے مسلمان حکمران جو ہے. ادروائز مسلمان جو ملک ہے نا اس کے اندر سے لوگوں نے نکل پڑنا ہے اسرائیل کی پیلسٹائن کی طرف. ڈاکٹر صاحب تھینک یو سو مچ آپ کی تشریف آوری کا اور آپ کی اوپینین شیئر کرنے کا. مٹ جائے گی مخلوق تو انصاف کرو گے, مٹ جائے گی مخلوق تو انصاف کرو گے, منصف ہو تو اب حشر اٹھا کیوں نہیں دیتے. آپ سب کی میزبان ثنا خان آپ سے اب اجازت چاہتی ہے. پھر دوبارہ آئیں گے نئے سوال کے ساتھ. ٹل دین اللہ حافظ.